श्री गणेश पंचरत्न स्तोत्रम् मुदाकरात् मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासि लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशितेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न तादिकापदद्भुरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरे वरे भवक्त्रमक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चलन्ति मुक्तिभाजनं पुरारिपुरवनन्दनं सुरारिगर्भचरवणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्ति दन्तकान्तिमन्तकान्तिकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीन मत्सराय गृन्थनं गन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां त्वमेकदन्तमेव हि विचिन्तयामि चिन्तयम् महागणेश पंचरत्नमादरेण योन्वाहं प्रजल्पयादि प्रभातके हृदय स्मरा गणेश्वरम् आरोग्यतां दोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात् श्रीमद्शंकर भगवत पादकृत गणेश पंचरत्न स्तोत्रम्।